जय राम लखन सीता सहित, हिरदय बसो सोर भूप। हे राम लखन सीता सहित, हिरदय बसो सोर भूप। प्रेम से बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। पावन गांव ग्राम मड़ही के जतका रामायण सुनइया संत हे, सब झन ला सादर पावन गंगा। वइसे तो महिला मंडली आय बहिनी हो, पर दू झन लइका मन के पेपर चलत हे, त दुए झन आ गेन। त हमर मंडली पावन गंगा महिला मानस मंडली के डहन ले सादर प्रणाम हे दाई ददा हो, स्वीकार करहू। वास्तव में धन हमर भाग हे जेन ला आज ये भगवान के कथा गाय के अउ सुने के सौभाग्य प्रदान हो हे। त हमर संचालक महोदय भैया जी के पावन चरण कमल ल वंदन करथों, जेकर माध्यम से आज अतेक बड़ भगवान के मंच म हमला बैठाइस, तेकर ले हम धन्यवाद देथन। अउ आप सब ला धन्यवाद देथन, जिन मन अतेक सुंदर भव्य आयोजन करे हो, अउ हमर जइसे कलाकार मन ला बला के हमर मुंह से आप मन भगवान के कथा सुनत हो। तो चलो, एक बार अउ जोरदार जयकारा लगाथन वो छत्तीसगढ़ माता के लिए, जेकर गोदी म हम सब जन्म धरे हन। प्रेम से बोल छत्तीसगढ़ मैया की जय। बोल भारत माता की जय। अउ एक सुंदर से वंदन हे वो छत्तीसगढ़ मैया के लिए। सात जनम के तैं मोर महतारी, अउ मैं तोर लइका कहांव। पाके जनम दाई तोर कोख ले, भाग अपन संहरा। धरम करम मोरे छत्तीसगढ़ी हा, जप तप तीरथ धाम, छांव म तोरे आशीष हे दाई। अउ बस तोरे गुणगान, छांव म तोरे आशीष हे दाई। अउ बस तोरे गुणगान। तोर दिए दाई तन मन सरबस, तोर दिए जिनगानी हे, तोर दिए जिनगानी हे, तोर दिए जिनगानी हे। भाग के आंसू म तन बुझाए, जिया के अमृत वाणी हे, जिया के अमृत वाणी हे। तोर दिए दाई सुख के पलना, ओ हो हो, तोर दिए दाई सुख के पलना, घर अंगना ओ दुआरी हे, दुआरी हे, दुआरी हे। मोर धान कटोरा, जय हो छत्तीसगढ़। जय हो छत्तीसगढ़ मोर। अउ एक सुंदर से वंदन, वो सुरदायिनी माँ सरस्वती विघ्नहर्ता गणपति जी के लिए छोटे से लाइन। वंदन तोरो गावंव, तोला भरी सभा म बलावंव। आज सुन के मोर गोहार, गिरजा के गणराज, गौरी के गणराज। सबके मीठी मीठी ताली बजना चाहिए, देहनी हो। काबर आप सब राम भक्त हो अउ राम भक्त मन अपन परिचय ताली अउ जयकारा के संग देना चाहिए। तो सबके हाथ से भजन के साथ, वंदन तोरो गावंव, तोला भरी सभा म बलावंव। वंदन तोरो गावंव, तोला भरी सभा म बलावंव। आज सुन के मोर गोहार, आज सुन के मोर गोहार, गिरजा के गणराज, गौरी के गणराज, गिरजा के गणराज, गौरी के गणराज। वंदन तोर गावंव, तोला भरी सभा म बलावंव। वंदन तोर गावंव, तोला भरी सभा म बलावंव। आज सुन के मोर गोहार, आज सुन के मोर गोहार, गिरजा के गणराज, गौरी के गणराज, गिरजा के गणराज, गौरी के गणराज। जय हो गणपति। जय हो। प्रथम वंदन गणेश देवा, दूजे में सरस्वती मैया। वीणा बजावत आवे हो दाई, लागत हौं तोर पइयां। जय हो। प्रथम वंदन गणेश देवा, दूजे में सरस्वती मैया। वीणा बजावत आवे हो दाई, लागत हौं तोर पइयां। हाँ, वंदन तोर गावंव, तोला भरी सभा म बलावंव। वंदन तोर गावंव, तोला भरी सभा म बलावंव। आज सुन के मोर गोहार, आज सुन के मोर गोहार, गिरजा के गणराज, गौरी के गणराज, गिरजा के गणराज, गौरी के गणराज। जय हो गणपति। जय हो। आँखी आँखी मोर झूल गे गजानन, तोरे मुसवा सवारी। आस लगाए बइठे हौं देवा, आके तोर दुआरी। जय हो प्रभु। आँखी आँखी मोर झूल गे गजानन, तोरे मुसवा सवारी। आस लगाए बइठे हौं देवा, आके तोर दुआरी। वंदन तोर गावंव, तोला भरी सभा म बलावंव। वंदन तोर गावंव, तोला भरी सभा म बलावंव। आज सुन के मोर गोहार, आज सुन के मोर गोहार, गिरजा के गणराज, गौरी के गणराज, गिरजा के गणराज, गौरी के गणराज, गिरजा के गणराज, गौरी के गणराज, गिरजा के गणराज, गौरी के गणराज। प्रेम से बोल गणपति महाराज की जय। बोलिए लखन श्री रामचंद्र की जय। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। सुमिरन दीप जलाइ के अर धरु हृदय में ध्यान। और शरण पड़े की लाज रखो हे मेरे प्रभु राम, हे मेरे प्रभु राम। बोल सियावर रामचंद्र की जय। परमपिता परमात्मा की पावन धरा धाम में बसे यह पावन ग्राम मड़ही, जिहां मानस मंच में पधारे शक्ति स्वरूपा माता मन के चरण कमल में सादर प्रणाम, ब्रह्म स्वरूप पिता मन के चरण कमल में सादर प्रणाम। मानस मंच के आयोजक समिति के जतका भी मोर भाई हे, सबला हाथ जोड़ करके प्रणाम। अपन सुघर मीठ गुरतुर वाणी से मंच ल सजा के रखइया मोर उद्घोषक भाई, आप ला भी हाथ जोड़ करके प्रणाम। तथा वो दीदी, वो भैया मन ला जेमन सीता रसोई कौशल्या भंडार में सुंदर अवइया जवइया मानस मंडली मन ला प्रेम पूर्वक खाना खिलावत, वो दीदी भैया मन ला हाथ जोड़ करके प्रणाम। नया सोच, नया उम्मीद के जगैया मोर नवयुवक भाई, आप मन ला जय जय श्री राम। तथा अवइया समय के बनैया सियान मोर छोटे छोटे बाल गोपाल, आप मन ला भी जय जय श्री राम। मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी की अमृतमय कथा ला दूर दूर तक पहुंचाए में सहयोग प्रदान करइया मोर साउंड सर्विस वाले भाई, आप ला भी हाथ जोड़ करके प्रणाम। तथा हमर कैमरा वाले भाई, जिखर मन के माध्यम से आज घर बैठे कोनो भी जगह में बैठ ले, घर में चाहे सोए सोए देख ले या बैठे बैठे देख ले, तोर जैसे मन आवत तैसे, गली में, खोर में, चौरा में, तरिया के पार में, आज ये यूट्यूब कैमरा वाले मन के माध्यम से हम यह भगवान की कथा ला घर बैठे मोबाइल में देख सकथन। तो कैमरा वाले भाई, आप मन ला भी हाथ जोड़ करके प्रणाम, जय जय श्री राम। तो समस्त पावन ग्राम मड़ही जो मानस मंच में परमात्मा की अमृतमय कथा सुने बर पधारे हुए और कुछ कारणवश नहीं आ पाइन, घर में बैठे बैठे सुनत, वहू दीदी भैया मन ला पावन गंगा महिला मानस परिवार व पूरे नारायणपुर डहर ले हाथ जोड़ करके प्रणाम हे। दाई दीदी हो, स्वीकार करहू, स्वीकार करहू। बहिनी मोर, परमात्मा की कथा हे तेन अनंत हे। गोसाई जी कहे कि हरि अनंत हरि कथा अनंता, और कही सुनही बहु विधि सब संता। परमात्मा की लीला, परमात्मा ही अनंत है, परमात्मा की कोई अंत नहीं है। वो अनंत है, तो ओखर कथा भी अनंत है दीदी हो। जेला बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी मन ह अपन अपन दिमाग से, अपन अपन मति अनुसार एला मनन अउ गुणन करे के प्रयास करथे। वैसे तो परमात्मा की कथा साधु, ऋषि, मुनि, शेष, शारदा, गणेश, महेश, ये मन अपन मुख से वर्णन नहीं कर पाइस। फिर मैं तो एक तुच्छ अबला नारी, मोर में इतना कहाँ समर्थ कि परमात्मा की लीला के बखान आप मन के समक्ष रख पाहूँ। फिर भी बाबा जी कहे कि मति अनुसार राम गुण गावा। अरे तोर मन में जतके बस गे, बतके परमात्मा के भजन कीर्तन कर ले, बतके परमात्मा के कथा ला सुन ले, सुना ले। तोर मोर मति में जतके बसे हे बहिनी हो, आप मन के समक्ष परोसे के प्रयास करहूँ। तो आओ, कथा प्रसंग की ओर चलथन। कथा प्रसंग सुंदरकांड, जिहाँ हनुमान जी महाराज रहय तो माता जानकी के आज्ञा से माता जानकी ला परमात्मा जी के सुंदर शुभ संदेश पहुंचा करके, मुद्रिका ला दिखा करके माता जानकी पूछे कि मोर प्रभु कैसे हे? कहे कि मैया, प्रभु रात दिन तोरे नाम ला जपत रथे कि सीता कोन हालत से होही, कहाँ होही, कोन ले गे हे कहिके। तो मैं पता करे बर आहूं दाई, अब जाके तोर पता ला परमात्मा ला दूहूं, तो परमात्मा जरूर आही तोला छोड़ाए बर। अब भूख लगिस हनुमान जी महाराज ला, तो माता सीता ला कथे कि मैया, मैं थोड़ा कुछ फल खा लेतेंव, मोला आज्ञा दे देतेस, तोर आज्ञा होतिस तो कहे। माता जानकी कहे, जा पुत्र खा ले कहिके। तो उहाँ रावण के लंका में एक वाटिका रहा, उहाँ अच्छा रसीला रसीला मस्त सुंदर फल से लदे हुए वृक्ष रहा। अब उहाँ गिस हनुमान जी महाराज सुंदर फल ला खातिस, त वानरी प्रवृत्ति, वो खाना कम करथे ओमन, लेकिन नुकसान ज्यादा करथे। एक ठो खाही, एक कौरा खाही, तोड़ के फेंक दिही, फेर एक ठो तोड़ही, फेर एक कौरा खाही, फेर फेंक दिही। वो एक ठन फल ला पूरा कभू नहीं खाय। आज जतका के भी वानर मन उत्पात ज्यादा मचाथे, नुकसान ज्यादा करही, अच्छा से नहीं खाय सब चीज। तो वानरी प्रवृत्ति के हनुमान जी महाराज रहय, तेन उसने पेड़ को उखाड़ना, डारा तोड़ना, बोला तोड़ना, पहरेदार मन ला मारना। रावण ह खागे, अपन बेटा अक्षय कुमार ला भेजिस, ओखरो भी वध कर दिस, युद्ध होइस। तब इसको इंद्र जी महाराज लंकेश के बेटा मेघनाथ, जो इंद्र ल भी जीत दे रहिस, वो इंद्रजीत अइस। हनुमान जी महाराज देखिस त कहे कि अब आइस रे बड़े बड़े योद्धा, हैं? अतका बेले छोटे छोटे बलवान, छोटे छोटे योद्धा मन सन में मोर युद्ध होवत रहिसे, अब कहीं जाके अच्छा बड़े बलवान अइसे, बड़े योद्धा अइसे, काबर इंद्रजीत कहात लागे मेघनाथ ला। तो मेघनाथ रहय तो ओखर उत्पात ला देखिस, तब ब्रह्मास्त्र छोड़थे दीदी हो हनुमान जी महाराज के। हनुमान जी महाराज अगर चाहतिस तो वो ब्रह्मास्त्र में नहीं मरतिस, लेकिन वह ब्रह्मा जी के ब्रह्मास्त्र है और ब्रह्मा जी के मान रखना है, नहीं तो अगर मैं ब्रह्मास्त्र ला स्वीकार नहीं करहूँ तो ब्रह्मा जी से जो वरदान पाए हे मेघनाथ हा, तो वो दुनिया के मन हा अउ सब झन कही कि ब्रह्मदेव जो भी वरदान देथे, जो भी अस्त्र शस्त्र देथे, वो झूठा है कही। तो ब्रह्मा जी के अस्त्र ला झूठा साबित नहीं करों करके ब्रह्मास्त्र अपन शिरोधार्य कर लेथे। तो हनुमान जी महाराज रहय तो मूर्छा खा के गिर जथे पहिनी। फिर मेघनाथ रहय तो हनुमान जी महाराज ला नाग पास से बांध लेथे। नाग पास से बांध करके रावण के दरबार में लाथे। लंकापुरी के नर नारी मन सब सुनथे कि वो एक झन वानर आय रहिसे जो बड़ा उत्पात करे, अशोक वाटिका ला उजाड़ के रखिस, अक्षय कुमार ला मार दिस। आज उही वानर ला मेघनाथ तन बांध के राज दरबार में ले जाथे, तो कौतुक बस देखे बर कि वो वानर कैसे हे, ऐसे कितना बलशाली है, ऐसे कैसे डिजाइन के, कौन सा रूप है ओकर, काय के प्रताप से वो इतना बलवान है। तो चलो देखे जाए, पूरा भीड़ उमड़ गे रावण के दरबार में। रावण बैठे सिंहासन में, और जब हनुमान जी महाराज ला नाग पास में बांध करके मेघनाथ ले गे, तो बाबा गोसाई तुलसीदास जी कहे, कपहि बिलोकि दसानन, अरे बिहसा कही दुर्वार, सुत बदसुरति कीन्ही पुनि, उपजा हृदय विषाद। कपि बिलोकि दसानना और बिहसा कपि दुर्वार। हनुमान जी ला देखिस रावण ह त जोर से हंसिस, दुर्वचन बोल करके, मतलब कुछ उल्टा सीधा ओला बोल करके जोर से अट्टहास करिस, जोर से गर्जना करके हंसिस रावण रहय तो। लेकिन संत सुत बदसुरति कीन्ही, ओखर बेटा अक्षय कुमार ला मारे उही हनुमान जी महाराज ह। तो वो याद करथे, ध्यान करथे कि यही वानर हे जोन मोर पुत्र के वध करे हे। एखर संग युद्ध करे ल गिस, अशोक वाटिका ल उजाड़त रहिस हे, तो ये मोर पुत्र के वध करे हे। ऐसे दिमाग में सोच करके फिर मन में बड़ा विषाद उत्पन्न हो जाथे महाराज रावण के। मन में बड़ दुखी मनाथे कि मोर पुत्र ल इही वानर मारे हे। अब बताओ, ओखर गुस्सा के तो फिर ठिकाना नहीं है महाराज रावण के, काबर कि जोन ओखर बेटा ल मारे वो ओखर सामने में एक कैदी के तरह बंधे हुए हवय। अब जोन भी चाही वो कर सकथे, लेकिन हनुमान जी महाराज रहय तो घूम घूम के देखत हे, ओला कोई डर नहीं है ना कि मैं बंधे हुए आं, मोला एमन कैद कर लेही, मोला एमन कैद कर लेही, बांध के ला लेही, एमन मोला मार भी सकथे, कुछ भी कर सकथे, कुछ भी मोला सजा सुना सकथे। महाराज के दरबार में आहों, रावण के दरबार में तक, लेकिन फिर भी निर्भय हो करके, निशंक हो करके रावण के दरबार के अवलोकन करत हे हनुमान जी महाराज रहय तो। आओ एक छोटे से भजन, फिर आगे कथा प्रसंग की ओर। लंकापुरी के महाराज रावण के दरबार कैसे शोभायमान होवत हे, ओला बाबा गोसाई तुलसीदास जी कैसे वर्णन करे हे, आप मन ला बताबो दीदी हो। बोली लखन श्री रामचंद्र की जय। प्रेम से बोल भरत पिया राम चंद्र की जय। राम नाम की लूट है, अज लूट सके तो लूट, अंत समय पछताओगे जब प्राण जाएगा छूट। सच बात है दीदी हो, बड़ सुघर मा कहे, राम नाम की लूट है और लूटना है, तब कहीं जाके राम के नाम से ये मानव जीवन सफल होही। आवव, एक सुंदर से भजन हे, सबके हाथ से मीठी मीठी ताली के संग। राम नाम के माला हो, राम नाम के माला जपत तो रहिथों, तोला आही कहिके रसता जोहत रहिथों। राम नाम के माला, आ, आ, ओ, ओ, राम नाम के माला जपत रहिथों, राम नाम के माला जपत रहिथों, तोला आही कहिके रसता जोहत रहिथों, तोला आही कहिके रसता जोहत रहिथों, राम नाम के माला जपत रहिथों, राम नाम के माला जपत रहिथों, तोला आही कहिके रसता जोहत रहिथों, तोला आही कहिके रसता जोहत रहिथों। हाँ, बेरा के भाग ला जगाए राम तैं, सबरी के कुटिया मा आए राम तैं। हे बेरा के भाग ला जगाए राम तैं, सबरी के कुटिया मा आए राम तैं। तोर सुरता मा रामा, आ, ओ, ओ, तोर सुरता मा रामा, रोवत रहिथों, तोर सुरता मा रामा, रोवत रहिथों, तोला आही कहिके मन मा देखत रहिथों, तोला आही कहिके मन मा देखत रहिथों, राम नाम के माला जपत रहिथों, राम नाम के माला जपत रहिथों, तोला आही कहिके रसता देखत रहिथों, तोला आही कहिके रसता देखत रहिथों। जय हो। जय हो प्रभु। प्रेम से बोल भरत पिया रामचंद्र की। नकुल प्रसाद वर्मा के डहान ले सादर 50 रुपए भगवान के चरण कमल में दान होहे। हमर गुरुदेव डॉक्टर सुरेश वर्मा के डहान ले 20 रुपए भगवान के चरण कमल में दान होहे। मनोहर धीवर के डहान ले 20 रुपया भगवान के चरण कमल में दान होहे। 10 रुपया अश्विनी वर्मा के डहान ले भगवान के चरण कमल में दान होहे। मैं प्रार्थना करथों कि दान देवइया दीदी भैया मन भगवान भक्ति प्रदान करे, अन्न धन लक्ष्मी से भरपूर भंडार रखे। बोल सियापति रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। बोलिए लखन श्री रामचंद्र की जय। मानस के प्रेमी श्रोता समाज, आओ कथा प्रसंग की ओर चलथन दीदी हो। तो हनुमान जी महाराज रहे, महाराज रावण के दरबार में जा करके देखे तो बड़ा ठाठ रावण के। कर जोरि सुरदिशिप विनीता, भृकुटि बिलोकत सकल सुभीता। कर जोरे दिशिप विनीता कहा। कर जोरे मतलब हाथ ला जोड़ करके कोन खड़े हे? सब देवता मन। रावण ला हाथ जोड़े सब देवता मन खड़े हे। अउ दिशिप विनीता, दिशि मतलब दसों दिगपाल, वहू मन हाथ जोड़े खड़े हे रावण के दरबार में। अउ भयभीत, डर के मारे रावण के भौं ल ताकत हे कि कब इशारा कर दिही, का बोल दिही, कुछ बोल दिही। काबर कि महाराज रावण रहय तो पूरा सबला जीत ले रिहिस हे। इतना बलशाली, इतना बलवान रिहिस हे। अउ उही बल के मद में, अहंकार में मरिस रावण। नहीं तो ओखर असन बलवान अउ ओखर असन ज्ञानी कोनो नहीं रिहिस तीन लोक 14 भुवन में। अइसे ज्ञानी पंडित अउ उत्तम कुल में जन्म ले हे, पुलस्त ऋषि के नाती। लेकिन का करे, ब्राह्मण कुल में जन्म लेते हुए भी आचरण रहय तो राक्षसी प्रवृत्ति के हो गे रिहिस ओहा। काबर कि घमंड, अउ घमंड के घर खाली होथे कथे दीदी। जहाँ घमंड होइस, अहम होइस, तहन सोच ले कि अंत ह ना तोर दुखदाई च रही। अउ जीवन तोर भले कष्ट से भरे रहे, लेकिन अगर परमात्मा के हम भजन करत हन, जो परमात्मा से मिले हे, जो भगवान हमला दे हे, वही में अपन जीवन ला संतोष करके रखन, अपन मन ला संतोष करके रखन कि हमर भाग्य में अतके लिखा हे तो अतके में हमला संतुष्टि करना चाही करके अगर मन ला शांत करके रहन तो अंत सुखदाई बीतथे। अउ जहाँ मन में लालच करे कि इतना दे हे भगवान ह तो अउ दे, अउ दे, अउ दे, अउ दे, ता फिर अंत ह तोने दुखदाई रथे। अउ जेन जेन लोभ करिस, लालच करिस, ओखर अंत दुखदाई अउ कष्टदायक रहिस। अउ जेन मन ला शांत करके रखिस, परमात्मा जतका दे हे वतके में अपन जीवन ला निर्वहन करिस ना, उखर अंत सुखदाई होइस। हमर सुदामा जी महाराज कितना गरीब रिहिस हे, कितना कष्ट ओखर जिंदगी में, अउ तीन लोक के पालन करता, ओखर से ओखर मित्रता बताओ। श्री हरि नारायण जी के अवतार भगवान श्री कृष्ण जी से ओखर मित्रता एकदम गहरा घनिष्ठ मित्र, लेकिन फिर भी वो कितना ओखर जीवन में भारी संकट अउ भारी कष्ट। नान नान छोटे छोटे लइका, फिर भी अपन वो दिनचर्या, वो एक नियम बना ले रहिस हे कि मोला पांच घर ही भिक्षा मांगना हे। तो पांच घर से जोन भी मिल जाए, वतने में अपन जीवन यापन करहूं, अउ छठवां घर में हा जाबे नहीं करहूं। कि वास्तविकन बात ए दाई हो, सुदामा महाराज रहय तो पांचेच घर भिक्षा मांगय, अउ वो पांच घर में कुछ भी मिल जतिस, ओतके में अपन बाल बच्चा के पालन पोषण करे। अब एक दिन तो मिलबे भी नहीं करे पांचों घर, लेकिन फिर भी पांच घर में भिक्षा मांगे तो मोला कुछ नहीं मिली, तो चलो छठवां घर जाके भिक्षा मांग लो करके सुदामा महाराज कभू नहीं बोलिस। चुपचाप घर आ जाय, पानी पी के ओखर लइका मन जीवन काटिन, अउ अपन धीरज धर्म ला कभी नहीं खोइस सुदामा महाराज ह। हमेशा भगवान के भक्ति में लीन रहय, लेकिन ओखर अंत सुखदाई बीतिस नहीं। परमात्मा रहय तो कितना संपन्न कर दिस, ओखर अंत समय ला, ओखर जोन बचे कुछ जिंदगी रहिस, तेन सुखपूर्वक बिताइस। महाराज रावण, पहली ओखर जीवन में कष्ट रहिस, तब वो बड़ा ज्ञाता पंडित रहय, बस कथा पूजा पढ़य, वही में अपन भरण पोषण करे, अपनो परिवार ला चलावय। इतना वो जो लंकापति रावण कहाथन, त वो लंका ल वो नहीं बनाए हे। वो लंका ल हम सब जानथन, भगवान भोलेनाथ बनवाए माता पार्वती बर। ओला दक्षिणा मांगिस रावण ह कि ई दक्षिणा में लंका ल मोला दे दे, सोना के लंका ल। त वो दक्षिणा में मिले हे ओला। तो पर के चीज ल तेहा, अउ पर के चीज में घमंड करबे, अहम करबे, मोर कहिके, तो विनाश काले विपरीत बुद्धि। अउ ये रावण के ही दशा हे बहिनी हो। अउ जेन जेन के विनाश के समय आइस त ओखर बुद्धि हे तेन उल्टा होते जाथे। काबर? तभे तो कथे कि विनाश काले विपरीत बुद्धि। हनुमान जी महाराज देखे कि रावण के बड़ा ठाठ, सब देवी देवता हाथ जोड़े खड़े, दसों दिक्पाल हाथ जोड़े खड़े, अउ वो भी भयभीत हो करके डर के मारे। लेकिन हनुमान जी महाराज रहे तेन अइसे निशंक हो करके रावण के दरबार में जइसे चले, जइसे सर्प के समूह में एक गरुड़ हे तेन निशंक हो करके चलथे, वो बइठे रथे, वइसने हनुमान जी महाराज तेन। फिर महाराज रावण रहे तेन हनुमान जी ला कहे, कहे लंकेश कवन तैं कीसा, अरे केहि के बल घालही बन खीसा। कह लंकेश कवन तैं कीसा। फिर महाराज रावण रहे तेन अपन बेटा अक्षय कुमार के मरना ला सोच करके मन में दुखी मनाइस अउ जोर से किटकिटा करके गुस्सा के बोलिस कि रे वानर, तैं कहाँ के वानर हस? कोन भेजे हे तोला? कोन देश से आय हस तैं? अउ काखर आज्ञा से तैं हा मोर अशोक वाटिका के उजाड़ करेस? कोन तोला आज्ञा दीस? कीधो श्रवण सुनई नहीं मोही, अरे देखेंव अति असंख सठ तोही। महाराज रावण कहे, मोर नाम सुने हस कि नहीं सुने हस तैं? अरे तीनों लोक में मोर नाम के डंका बजथे कि रावण कइसे, रावण कितना बलशाली हे। रावण के 20 ठन भुजा, 10 ठन शीश, सोन के लंका, वो रावण। त तैं मोर नाम नहीं सुने हस का? मोर नाम, मोर यश अपन कान से नहीं सुने हस, जो इतना बड़े तोर हिम्मत होगे कि मोर बेटा ला मारेस तैं हा, अउ मोर लंका में आ करके मोरे अशोक वाटिका ला उजाड़ के रख देस के। फिर भी, अउ तैं मोरे दरबार में आ करके इतना तोला निशंक देखत हंव, निर्भय देखत हंव। अरे देख, देख सब देवी देवता मन कइसे डर के मारे हाथ जोड़े मोर सामने में खड़े हे। अउ एक अकेला तिही अइसे वानर अस, अउ वो भी वानर जाति हो करके, एक बेंदरा के जात हो करके, इतना निर्भय हो करके मोर सामने में खड़ेस, त तैं अपन कान से मोर नाम नहीं सुनेस का, कथे। अब हनुमान जी महाराज, मारे निशिचर कही अपराधा, कहु सठ तोहि न प्राण कही बाधा। महाराज रावण कहे, मोर इतना झन राक्षस मन ला मार देस तैं हा। जब अशोक वाटिका ला उजाड़ेस त ओमन ला भेजेंव कि जाओ वानर ला भगा दू कहिके, त तोला भाग जाना रहिस हे, नहीं, तैं ढिठाई करके मारे निशिचर कही अपराध। अरे का अपराध करे रहिस हे मोर रखवार मन ह, तेला मार देस तैं हा। अरे ओमन तो रखवार हे, अउ उंखर कर्तव्य हे, ओमन अशोक वाटिका के रक्षा करे बर ओमन ला रखे रहेंव उहाँ। त तैं उहाँ गे हस, अब फल ला खा लेते, खाना रहिस त, तैं वो नुकसान काबर करे हस? त जे रखवार हे, तैं तो ओला खेदबे करही का दीदी? घर में कहूँ अंगना में जाम के पेड़ हे, अउ ओमा कहूँ बेंदरा ह आ गे, त ओला खेदबो धुन ले खा महाराज, भगवान अस तहूँ ह कहिके ओला खावन देबो हे। खेदथन धुन नहीं खेदन हे। तो मोर रखवार मन के वो नौकरी बजावत हो मन ह। मैं ओमन ला रखवारी छोड़े रहेंव कि अशोक वाटिका के रक्षा करना कहिके। अउ तैं अशोक वाटिका ला उजाड़े के चालू कर देस। त ओमन अपन कर्तव्य के निर्वहन करिस। लेकिन तैं ओखर मन के काय अपराध समझ के तैं ओमन ला मारिस? अउ कहु सठ तोहि न प्राण कही बाधा। अरे सठ रे मूर्ख बानर, तोला इतना भी समझ नहीं हे कि महाराज रावण अगर ये सब चीज ला जान डरही अउ मैं कहूँ चल देंव ओखर सामने में, त वो मोर वध कर दिही, मोला मार डरही। इतना भी डर नहीं हे? सबके सब इतना बड़े बलशाली देवी देवता मन सब मोर डर के मारे कांपत हे, अउ तैं एक वानर जाति हो करके, निर्भय हो करके ये सब चीज दुस्साहस करेस कथे। हनुमान जी महाराज चुपचाप सुनत हे दीदी हो। अब ओखर बाद में रावण ला काय उत्तर दिही ना, आओ एक भजन के बाद आप मन ला बताहूँ। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। प्रेम से बोल भरत पिया राम चंद्र की जय। पाँव जान पनही मिले कि करम जान ससुराल। भाग जान बेटवा मिले, वो तो गए पिंडदान करावे हो। ये भजन बोलो, ये भजन बोलो। सच बात हे दीदी, पाँव जान पनही मिले, करम जान ससुराल, भाग जान बेटवा मिले। आजकल माता पिता मन बहुत जगह सुने बर मिलथे कि अपन बेटा से तकलीफ हे, मतलब माता पिता के सम्मान नहीं करे। कई बेटा अइसे हे जेन माता पिता के ऊपर हाथ उठाथे, माँ बाप के सम्मान नहीं करे, लेकिन जेन मानव वाली माता पिता ला संग नहीं रख के करोड़ों रुपया के धन के अभिमान करथे, करोड़ों रुपया के धन के अभिमान करथे, जेकर संग माता पिता नहीं हे, वो सब मिट्टी के समान हे महतारी हो। अउ जेन मानव के पास माँ बाप हे, भले धन नहीं हे, लेकिन करोड़ों रुपया के मालिक हे। माँ बाप से बढ़ के दुनिया में कोनो देव नहीं हे। सबले पहली माता पिता के सम्मान करो। चारों धाम जाए से कोई मतलब नहीं हे, जब अपन माता पिता ला पूजेस नहीं, माता पिता के सम्मान नहीं करेस, लेकिन ते तीर्थ जाके 50 लाख रुपया खर्चा करेस, का मतलब के? माता पिता के सम्मान नहीं करेस तब। लेकिन सबले पहली माता पिता के सम्मान होना चाहिए बहिनी हो। काबर? माँ बाप से बढ़ के दुनिया में कोनो देव नहीं हे। तो भगवान राम मानव के रूप धारण धर के हम मनुष्य मन ला कइसे जिंदगी जीना हे, जेन ला मनुष्य के तरह, मनुष्य के भांति जिंदगी जी के सिखाए हे, अइसे चल के दिखाए हे। अउ आज जगह जगह भगवान के कथा होथे, रामायण होथे, भागवत होथे, ये सब चीज सुन के, कथा पढ़ के हम अपन माँ बाप के सम्मान नहीं करन त हमर से बढ़ के मूरख अउ कोन हो सकथे? एकरे सेती एक सुंदर से भजन गाए हे हमर हिरेश सिन्हा भैया जी। अउ नहीं त परवाना दिही गारी वो, अउ नहीं त परवाना दिही गारी गा। त कइसे करबो दीदी हो? दे ताली बहिनी, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली भैया, दे ताली। दे ताली दीदी, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली भैया, दे ताली। दे ताली दीदी, दे ताली दीदी, दे ताली। लगे राम दरबार, तब भोले लागत खाली खाली। झूम करो जयकार, ये मौका नहीं आवे फिर काली। नहीं तो परवाना दिही गाली, नहीं तो परवाना दिही गाली हो। जय हो। दे ताली बहिनी, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली बहिनी, दे ताली दीदी, दे ताली। जय हो। हाथ बनाए हे काबर, हाथ बनाए हे काबर, बहिनी हाथ बनाए हे काबर, मुँह बनाए हे काबर, मुँह बनाए हे काबर, दीदी मुँह बनाए हे काबर। हाथ ला काबर बनाए हे दीदी हो? भात खाए बर बहिनी? हाँ। अउ मुँह ल काबर बनाए हे दीदी हो? उहू म भातेच खाए बर। हैं? हाथ उठा के लेगही, त मुँह चबलाही नहीं हो। दुनों ल खाए बर बनाए हे। हैं? खाए बर बनाए हे बहिनी हो, खाए बिना जिंदगी चले नहीं। खाना हे तभू जीबो। अउ भगवान के सत्संग में ताली बजाए बर, भगवान के द्वार में ताली बजाए बर, भगवान के भजन गाए बर, भगवान के जयकारा लगाए बर, अउ जबान मीठा रखे बर। बहिनी हो, जेकर जबान मीठा हे, तेकर लिए संसार मीठा हे, अउ जेकर जबान बिगड़ गे, वो इंसान ला इंसान देखना भी पसंद नइ करे। तब सबले पहिली दान, पुण्य, दया, धर्म, भक्ति, भजन संग में अपन जबान ला भी मीठा बना के रखना हे। जेकर जबान मीठा हे, तेला हर आदमी पसंद करथे। अउ ए हाथ में दान, पुण्य, दया, धर्म घलोक करना हे बहिनी हो, खाए के संग में। काबर छत्तीसगढ़िया सबले बढ़िया किथे, अउ कोनो देश के उपाधि नइ दे हे, हमर छत्तीसगढ़ ला महान बताए हे। काबर हमर छत्तीसगढ़ में भगवान राम के पावन चरण कमल पड़े हे, माता कौशल्या के मइके आय दीदी हो, तब कहीं जाके भगवान के कथा होथे, रामायण होथे, भागवत होथे। ये हमर छत्तीसगढ़ में किसम किसम के देवी देवता मन के वास हे, त हम अभिमान होथे हमला कि हम छत्तीसगढ़ के बेटी अन, हम छत्तीसगढ़ माता के गोदी म जनम धरे हन, त हमर छत्तीसगढ़ के महतारी मन ला बताए के जरूरत नइ हे बहिनी। कइसनो नइ हे कही तभो ले 10 के रुपया ला गठिया के धरे रही, त इहीच बात ला कथंव। हमर छत्तीसगढ़ में कोनो भी साधु संत आवत हे, हमर दुवारी म आगे, त वापस नइ जाना चाहिए बहिनी। ज्यादा नहीं त कम से कम एक मुट्ठी चावल के दान जरूर करना चाहिए। काबर जेन मानव जीवन म दान पुण्य नइ जानिस, जेन मानव भक्ति भजन नइ जानिस, जेन मानव के कान भगवान के कथा नइ सुनिस, वो इंसान ला मानव नहीं, वो इंसान के कान ला भिंभोरा के समान बताए हे बहिनी हो। अउ आज देख ना, पावन गांव मड़ही में कतका सुंदर एक एक रुपया अपन मेहनत के ला जोड़ के हमर दीदी मन आज सुंदर अतेक बड़ा रामायण के आयोजन रखे हो बहिनी हो। धन्य हे आप मन के भाग, काबर हर गांव के व्यक्ति रामायण कराए बर नइ सोचे बहिनी हो, हर गांव के व्यक्ति रामायण ला नइ सोचे, हर गांव के इंसान भागवत कराए बर नइ सोचे, काबर रामायण भागवत मन घला फोकट म नइ होय बहिनी हो, बहुत पइसा लगथे, एला हमर भैया मन जानथे। तो धन्य हे आपके पावन गांव मड़ही, जिहां भगवान के 3 दिवसीय कथा सुने हव। अउ आज अंतिम दिन हे बहिनी हो, जतका मंडली वाले मन आही, जतका ठन भजन गाही, तो आप सब ला मीठी मीठी ताली के संग भजन के सहयोग करना हे। अउ ज्यादा नहीं तो कम से कम 2 रुपया हर मंडली म दान करहू बहिनी हो, काबर मैं चारों मुड़ा घूमत रहिथंव। अब ये मोर क्षेत्र हे, त मोला भी अभिमान होना चाहिए, ताकि हमर तिल्दा नेवरा क्षेत्र घलक अब चमक गे, ताकि मंडली वाले मन के बहुत सम्मान होथे करके जगह जगह ये नाम चलथे। तो चलो, ये हाथ में दान पुण्य दया धर्म करना हे बहिनी हो, अउ दान पुण्य नइ करबो तभे त कहे, अउ नहीं त ऊपर मन दिही गाली वो। तब दान पुण्य भक्ति भजन सत्संग करके जाबो, तब भगवान ला अच्छा लगही बहिनी कि मोर बनाए मानव मोर सत्कर्म में चले। एकरे सेती बिहाव घर में कतका सुंदर सुंदर गीत चलत रहिथे दीदी। मानव जीवन एक बार मिले हे, दूसरइया के कोनो गारंटी नहीं हे। सत्संग मानव जन ही कर सकथन, कुकुर माकर मन नहीं जाने बहिनी हो। एकर सेती इही धरमो ले धरमो हे वो, आवो मोरो बहिनी फेर धरमो नहीं तो पाबे वो। इही धरमो ले धरमो हे वो, आवो मोरो बहिनी फेर धरमो नहीं तो पाबे वो। आगा मोरो भैया फेर धरमो नहीं तो पाबे गा। लागत रहिन छूट डारेन वो, आवो मोरो दाई तीनों तिरिग जीत डारेन वो, आगा मोरो भाई तीनों तिरिग जीत डारेन वो, आवो मोरो दाई तीनों तिरिग जीत डारेन वो। तब कहीं जाके हमर मानव जीवन सफल होही बहिनी हो। अउ अतका ल नइ करबो तब, हव नहीं त ऊपर वाला दिही गाली वो। तब कइसे करबो दीदी हो? दे ताली बहिनी, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली भैया, दे ताली। दे ताली भैया, दे ताली भैया, दे ताली। लगे राम दरबार, तभो ले लागत हे खाली खाली। झूम करो जयकार, ये मौका नइ आवे फेर काली। नहीं तो ऊपर वाला दिही गाली, नहीं तो ऊपर वाला दिही गाली वो। दे ताली भैया, दे ताली भैया, दे ताली। दे ताली बहिनी, दे ताली बहिनी, दे ताली। जय हो। ला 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 ला। कान बनाए हे काबर, कान बनाए हे काबर, बहिनी कान बनाए हे काबर, पाँव बनाए हे काबर, पाँव बनाए हे काबर, बहिनी पाँव बनाए हे काबर। कान ला काबर बनाए हे दीदी हो? ते जानथस का बहिनी? कान ला काबर बनाए हे? नी जानस मनी? बता ना। नी जाना? नहीं। झुमका पहिरे बर तो बनाए हे वो कान ला। हाँ, ले रबी फसल के धान ला बेच के ले डारबे 2-3 किलो के झुमका ना दीदी। झुमका पहिने बिना बने नहीं बहिनी, हमर नारी मन के सिंगार आय। झुमका पहिनबो, लेकिन सत्संग सुनना हे, भक्ति भजन सुनना हे, भगवान के कथा सुनना हे, रामायण सुनना हे, तब कहीं जाके हमर मानव जीवन सफल होही। अउ पाँव ल काबर बनाए हे? सांटी पहिने बर। ओ, त का हाथ में पहिनबे? हाथ में पहिनथो का मड़ही के मन ह? गोड़ में पहिनथो ना दीदी? हाव कहा देखो। हाँ, अउ कोनो 1 किलोमीटर दूर म रामायण होथे त जाके सुने बर नहीं बनाए हे। तरिया पार म मंदिर हे त जाए बर नहीं बनाए हे। रेंगेच बर बनाए हे ना दीदी, रेंगे बिना बने नहीं बहिनी हो, है ना? भगवान हमन ला कतका सुंदर दो हाथ, दो पैर, दो आँख, कतका सुंदर हमर शरीर के रचना करे हे। कोन सा माटी म बनाए होही? कोनो ल मस्त गोरा, कोनो ल सांवला, कोनो ल काला, एके बराबर रतेन तभो कतका बेकार दिखतेन बहिनी हो, आय? कतका अभिमान करतेन, आय? त कतका सुंदर भगवान हमर शरीर के रचना करे हे, अउ दू ठन सुंदर पाँव बनाए हे। तो भगवान के भक्ति करना हे, कभू कभू भगवान के भजन में ठुमका लगाना हे, अउ कभू कभू चार कदम म भगवान के कथा होत हे त जाके चार पद कथा सुने बर बनाए हे बहिनी हो। खाना खा के, पैसा कमा के, धन बना के अपन जीवन ल व्यतीत करना नहीं हे, सत्संग करना हे अउ दान पुण्य करना हे। अउ दान करइया दीदी भैया मन बर हमर गुरुदेव मन दू लाइन बहुत सुंदर गीत लिखे हे दीदी हो। जय हो दाई धर्मिन तोर बात ल थोरकिन सुन ले मोर जय गंगा। जय हो दाई धर्मिन तोर बात ल थोरकिन सुन ले मोर जय गंगा। जय हो दाई धर्मिन तोर बात ल थोरकिन सुन ले मोर जय गंगा। करम कमाई बने हे तोर, करम कमाई बने हे तोर, सरग जाए बर मोटरी जोर जय गंगा। जय हो दाई धर्मिन तोर बात ल थोरकिन सुन ले मोर जय गंगा। जय हो दाई धर्मिन तोर बात ल थोरकिन सुन ले मोर जय गंगा। जय हो प्रभु। छेर के पूछी भठलिया कान, छेर के पूछी भठलिया कान, बाबा बैरागी ला कर दो। पर के धन हा कतको सुंदर रहे, लेकिन मिट्टी के समान, वो ओकरे लिए बने। अउ हमर हा मिट्टी के जइसे हे, लेकिन हमर बर सोना हे बहिनी हो। तब अतका बात ला हमर गुरुदेव मन बताए हे कि मानव जीवन बर उत्तम सार हे। अतका ला करही तब कहीं जाके भवसागर से पार होही बहिनी हो। अउ हमर व्याख्याकारिन दीदी बताथे कि कभू कभू बेटी अउ बेटा म फर्क करथे कथे। कोनो कोनो जगह बेटी अउ बेटा म फरक समझथे। जेकर घर बेटा सोचत सोचत बेटी आ जथे, त उहाँ फटाकच नइ फूटे, बेटी आगे कहिके। अउ जेन मन बेटा पाथे, तेन मन 10-20 ठन फटाका फोड़थे कथे। लेकिन बेटी अउ बेटा म कोनो फर्क नइ होना चाहिए बहिनी हो। काबर? ओ सौभाग्यशाली पिता हे जेकर घर में प्रथम कन्या प्राप्त होथे। अउ वो किस्मत वाले बाप हे जेन ह बेटी पाथे। बेटा एक कुल ल तारथे, बताथे, बेटा एक कुल ल तारथे, लेकिन बेटी दो कुल के लाज रखथे। जेकर घर बेटी हे, ओकर अंगना म कचरा नइ पावस दाई हो। जेकर घर बेटी हे, जेन महतारी बइठ के एक कौरा भोजन थिरा के करथे, त वो सौभाग्यशाली पिता हे जेन ह कन्यादान करथे, बेटी पाथे। त बेटा अउ बेटी म कोनो किसम के फर्क नइ होना चाहिए। आज के दुनिया म बेटी नइ रही, त हमर बेटा के भविष्य आगे कइसे बढ़ही अउ हमर संसार आगे कइसे बढ़ही? त बेटा अउ बेटी दोनों बराबर हे बहिनी हो। बेटा हीरा हे, त बेटी मोती हे, बेटी मोती हे, बेटा हीरा हे, दोनों म कोनो अंतर नइ होना चाहिए। संसार म दोनों हे, तब कहीं जाके हमर दुनिया चलत हे। बाप ला देखत हो, कतका सुंदर बेटी के कन्यादान करथे। 1 साल तक महतारी जोरा करथे रो रो के, 10 मिनट के लिए पिता रोथे त पूरा गांव दहल जथे, पूरा घर धरधराय धर जथे। जब पिता के आंख से आंसू निकलथे, पथरा ला लदक के, पथरा ला छाती म लदक के अपन बेटी के विदा करथे बहिनी हो। जब बेटी के विदा होथे ना, 1 साल तक वो घर कमी महसूस होथे, लेकिन बेटी पराय धन हे, बेटी लक्ष्मी हे, बेटी सरस्वती हे, बेटी दुर्गा हे। बेटी से कभू भेदभाव झन करहू। अउ वो किस्मत वाले पिता हो, जिन मन बेटी के कन्यादान करथे। दाई तोर रोवथे महलो मा, दाई तोर रोवथे महलो मा, कि यारो ददा तोर रोवे दारो बार, कि यारो ददा तोर रोवे दारो बार। दाई तोर रोवथे महलो मा, दाई तोर रोवथे महलो मा, कि यारो ददा तोर रोवे दारो बार। कि यारो ददा तोर रोवे दारो बार। दिन भर डोला बीन महिले, छिन भर डोला बीन महिले, कि यारो ददा संग करिया देव भेंट। कि यारो ददा संग करे लेतेंव भेंट। कि यारो ददा संग कर लेतेंव भेंट। त बेटा अउ बेटी म फर्क नइ करना हे महतारी हो। बेटा अउ बेटी दोनों एक हे, दोनों ला एक समान मानना चाहिए। जब बेटी नइ रही तो हमर बेटा के भविष्य आगे कइसे बढ़ही? एकरे सेती दान, पुण्य, दया, धर्म, भक्ति, भजन, इही सत्कर्म हे। अउ सत्संग करबो, सत्कर्म करबो, तब कहीं जाके हमर मानव जीवन सफल होही। अउ अतका ल नइ करबो तब, अउ नहीं त ऊपर वाला दिही गाली वो। त कइसे करबो दीदी? हमर भजन के अंतिम लाइन हे, सब झन ताली बजाहू, जतका झन हो, मजबूत मन बइठे हव, बोदरा मन चले दे। नहीं? दे ताली बहिनी, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली भैया, दे ताली। दे ताली दीदी, दे ताली बहिनी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली भैया, दे ताली। दे ताली दीदी, दे ताली दीदी, दे ताली। लगे राम दरबार, तब होने लागत खाली खाली। झूम करो जयकार, हे मौका नहीं आवे फिर काली। देखा ऊपर वाला। का सजा दिही कि मोला मौत के सजा सुनाही कि मोर हाथ पैर ला काट दिही, ते मोर अउ कुछ। तो इतना भी तोला डर नहीं है, ते काखर बल पाके निर्भय होकर के यह लंका में प्रवेश करे? तब हनुमान जी महाराज कहे, सुनु रावण ब्रह्मांड निकाया, अर पाई जासु बल विरचति माया। हनुमान जी महाराज कहे कि हे लंकेश, सुनु रावण ब्रह्मांड निकाया, जेखर बल पा करके यह पूरा ब्रह्मांड, यह संपूर्ण ब्रह्मांड गुण समूह के रचना करथे, वो परमात्मा श्री रामचंद्र जी के बल पाए मैं हा। जाके बल बिरंचि हरीसा, पालत सृजत हरत दस सीसा। अरे जेखर बल से ते गरजत हस ना, मोर 10 ठन शीश, 20 ठन भुजा, इतना बलशाली हंव, इतना मैं बलवान हंव, अइसे ते गरजत हस। तो ये 10 ठन शीश अउ ये 20 ठन भुजा ते काखर करा ले पाए हस? हे? तोर पैदाइशी हरे का ये? 10 ठन शीश अउ 20 ठन भुजा रावण के पैदाइशी हे का? वो अपन माँ गर्भ से पैदा होइस तब इसने पैदा होइस, 10 ठन मूड़ अउ 20 ठन भुजा वाले? नहीं, वह तपस्या कर करके बलवान बनिस। रावण अइसे बड़ा कठोर तपस्या करे हे, तभे वो अपन मूड़ ला काट काट के ब्रह्मा जी ला भेंट करे हे 10 बार ले, तब ओकर 10 ठन शीश हे। अउ ब्रह्मा जी ओला अमर के वरदान दे दिस, कथे मैं मरंव नहीं कभू, मोला अमरत्व के वरदान दे दे, मैं अमर हो जाऊं। लेकिन दू झन ला बचा दे रहिस रावण ह। हम काहू के मारे न मारे, वानर मनुज जाति दुई बारे। ब्रह्मा जी ला वरदान मांगिस त दू झन ला बचा दे रहिस हे, मनुष्य अउ वानर ला। उही ओकर मौत के कारण बनिस, उही मन ओला मारिस। रावण सोचे कि बड़े बड़े सब देवी देवता मन ला मैं अपन बस में कर सकथंव, स्वयं काल ला अपन बस में करे हंव, त फिर साधारण मनुष्य मोर का उखाड़ लिही अउ साधारण वानर मोर का बिगाड़ लिही? लेकिन आज उही साधारण वानर ह देख, ओकर बेटा ल मार दिस, ओकर अशोक वाटिका ल उजाड़ दिस। अब अभी ओकर पूरा जतना वो अहम हे ना, मोर सोन के लंका, सोन के लंका, यहू लंका ल भी आगे जाके हनुमान जी महाराज जला के राख कर दिही। तो हनुमान जी महाराज कहे, जेन ते 10 ठो शीश अउ 20 ठन भुजा के ते हा अहम करथस रावण, वही बिरंचि हरि ईसा, वही भगवान ब्रह्मा, विष्णु, महेश, ये सब झन पालत सृजत हरत दस सीसा। अरे, यह तीन लोक के पालन करथे, संहार करथे अउ सृष्टि के रचना करथे, वो तीन देव। जा बल शीश धरत सहसानन, अंड कोश समेत गिरि कानन। अरे, जेखर बल से ये सारा ब्रह्मांड ला, इतना बड़े पर्वत, पहाड़, रूख राई, इतना जीव जंतु, अउ जिहां ते भी विराजमान हस, ते अपन आप ला बड़ा बलशाली मानथस ना, तो ये ब्रह्मांड में ते भी हस, अउ तोला, तोर पूरा लंका नगरी समेत, अउ इतना पूरा सारा संसार, सारा ब्रह्मांड ला वो शेष नारायण अपन सिर में धारण करे हे, ओखर बल पा करके धरई जो विविध देह सृष्टि दाता, और तुम ते सटन सिखा मन दाता। अरे, जो देवताओं मन के रक्षा के लिए, गौ, ब्राह्मण, साधु, संत के हित के लिए, जेखर रक्षा करे बर नाना प्रकार के वो ह देह धारण करथे, अइसन परमात्मा के मैं दूत हरंव। अउ ते पूछत हस मोला कि ते कहाँ के वानर हस, कोन वानर हस? तब ते बता, तोर से बलशाली मोर स्वामी हरे कि नहीं होय? सारा ब्रह्मांड ओखर इशारा से चलथे, जे ब्रह्मांड में ते हवस, तोरो ओखर बिना एक पत्ता भी नहीं हिले। वो तीन लोक के पालनकर्ता के मेहा दूत हरव। खर दूषण त्रिशिरा अरु बाली, बधे सकल अतुलित बलशाली। अरे जेन हा अपन एक एक बाण से खर दूषण, खर दूषण अउ त्रिशिरा, ये तीनों भाई रिहिन बड़ा बलशाली, उमन ह रावणेच के परिवार के हरे दीदी हो। सुर्पनखा नाक ल काटिस त सुर्पनखा रोवत रोवत गिस खर दूषण त्रिशिरा करा, भाई इतना बड़ तुमन बलवान हावव, एक साधारण से छोटे से लड़का राजकुमार मोर नाक ल काट दिस, त तोर बहिनी के नाक कटा गे त तुमन ल बने लागत का? तुमन बदला ले बर नी जाव का? कहिके। अब वो सुर्पनखा ल आगे करके गे रिहिन मन तीनों भाई युद्ध करे बर। त वही ल हनुमान जी महाराज कथे, जेन प्रभु अपन एक एक बाण से खर दूषण अउ त्रिशिरा ल मारिस, जेन प्रभु अपन बाण से बाली ल मारिस एक बाण से, अइसन बलशाली अउ अइसन परमात्मा के मैं वो दूत हरंव कि हनुमान जी महाराज रायधुन महाराज रावण ला परमात्मा के प्रभुता के बारे में बतावत हे दीदी हो कि सुन, रावण कहे कि मैं रावण, मोर नाम नहीं सुनेस ते कान से कि मैं रावण हूँ, ये दसों दिक्पाल अउ पूरा देवी देवता मोर इशारा से चलथे, वो रावण हूँ मैं हा। का मोर यश ते तीन लोक में नहीं सुने हस कि? तब हनुमान जी महाराज कथे, ते रावण रावण हूँ कि बड़ा अभिमानी करथस, जानव मैं तुम्हारी प्रभुताई और सहस बाहु सन परी लड़ाई। त मैं सुने हों, तोरो यश ल सुने हों रावण, जब ते सहस्त्र बाहु संग में लड़ाई करेस त कितना बलशाली रहेस। सहस्त्र बाहु संग में तोर लड़ाई होइस ना, त तोर यश के जितना भी गुणगान होथे, ओला मैं जानत हों। अउ समर बाली सन करी जसु पावा, अउ बाली सन में युद्ध करेस ना, त फेर तोर यश ला तो सारा संसार जानथे, त मैं नहीं जानहूँ कहा। मतलब हनुमान जी के कहे के मतलब सहस्त्र बाहु सन में जब रावण युद्ध करे बर गिस, त सहस्त्र बाहु, एक ये तो 20 ठन भुजा कहाथे, ओखर तो 100 ठन भुजा रहिस सहस्त्र बाहु के, 100 ठन भुजा। अउ रावण ला बांध दे रहय, अउ बांध के घुड़साला में रख दे रहय, उहाँ के सहस्त्र बाहु के राज के नान नान लइका मन ओला हुदरे, कोचके, मारे। हैं, एकर 10 ठन मुड़ी रे, 20 ठन भुजा हे रे कहिके। कौतुक वश, मतलब एक छोटे से यह समझ के। वही ल हनुमान जी कहत, ते कितना बलशाली अस, ते कोन रावण अस, तेल मैं जानत हूँ। अउ बाली सन में युद्ध करे त तोर सारा संसार तोर यश ला जानत हे। 6 महीना ला अपन कांख में तोला दबा के रखे रहिस हे, ते उही रावण हरस गा। मैं बड़ा अच्छी तरीका से जानत हूँ, कहत हे। रावण रहय तो हनुमान जी महाराज के वचन ला सुनिस तहन थोड़ा सा उकचाय असन होगे कि ये तो मोर जेन जेन जगह में मैं हारे हूँ, पराजित होए हूँ, उही उही जगह के वर्णन करत हे। तब सुनि कपि बचन बिहसि बिहरावा कथे, हाँस के टाल दिस ओखर बात ला। अरे छोड़ ना, हटा ना वो सब बात ला, अभी के बात ला याद कर कि अभी मोर कितना हे, अभी मोर नाम के कितना डंका बजत हे कहिके। अब राम के महिमा हनुमान जी महाराज रहय तो रावण ल सुनावत हे दीदी हो। अउ रावण अपन महिमा अपन मुख से हनुमान ल बतावत हे। तो आओ एक छोटे से भजन, फिर आगे रावण अउ हनुमान में का संवाद होही, ला आप मन ल बताबो। बोली लखन श्री रामचंद्र की जय। स्वर्गीय रामेश्वर मंडल की स्मृति में जनक राम साहू 50 रुपये भगवान के चरण कमल में दान करे हे। उज्जैन देवांगन के डहन ले घलक 20 रुपये भगवान के चरण कमल में दान होए हे। सेवक राम धीवर के डहन ले घलक 11 रुपये भगवान के चरण कमल में दान होए हे। यशोदा पाल के डहन ले घलक 10 रुपये भगवान के चरण कमल में दान होए हे। 20 रुपया श्री छेरीलाल साहू के डहन ले घलक भगवान के चरण कमल में दान होए हे। 100 रुपया सम्मान्यवर सरपंच महोदय विद्या मुक्तानंद शर्मा के डहन ले घलक 100 रुपया भगवान के चरण कमल में दान होए हे। भगवान से प्रार्थना करथों कि दान देवइया दीदी भैया मन ला भगवान भक्ति प्रदान करे। गीता सेन जी के डहन ले घलक 21 रुपया भगवान के चरण कमल में दान होए हे। भगवान से प्रार्थना करथों बहिनी हो कि दान करइया दीदी भैया मन ला भगवान भक्ति प्रदान करे, अन्न धन लक्ष्मी से भरपूर भंडार रखे। बोल सियापति रामचंद्र के, उमापति महादेव के, पवन सुत हनुमान के जय। आओ एक सुंदर से भजन। प्रेम से बोल भरत पिया रामचंद्र की जय। पर बुधिया हो गे गा, भैया। नर तनो पाके पार बुधिया होगे। जय हो प्रभु। जय हो, हे प्रभु। जय हो। भैया, राम ला भुला के अनबोलना होगे। परबुधिया होगे गा भैया, नर तन पाके परबुधिया होगे। जय हो। होगे गा भैया, राम ला भुला के अनबोलना होगे। परबुधिया होगे रे संगी, नर तन पाके परबुधिया होगे। दुनिया मा के माया मा भुलाए गा, हो, दुनिया मा के माया मा भुलाए गा, राम भजन ला छोड़ के। परबुधिया होगे रे संगी, राम ला भुला के परबुधिया होगे। परबुधिया होगे गा भैया, राम ला भुला के परबुधिया होगे। राम ला भुला के परबुधिया होगे। प्रभु ला भुला के परबुधिया होगे। हरि ला भुला के परबुधिया होगे। राम ला भुला के परबुधिया होगे। राम ला भुला के परबुधिया होगे। प्रेम से बोल भरत पिया रामचंद्र की। बोल लखन श्री रामचंद्र की जय। मानस के प्रेमी श्रोता समाज, तो अब पीला बत्ती के तो संकेत मिल गे हे बहिनी, 5 मिनट से एक अंतिम भजन। तो आओ, एक सुंदर अंतिम भजन कर लेथन भगवान परमात्मा के। अउ आप मन ये भजन में सुंदर मीठी मीठी ताली अउ सुंदर भजन के साथ भगवान के जयकारा लगाते जाहू। देखो, कई गांव में कइसे कथे, मंडली वाले मन आथे त खाली ताली च बजाए बर कथे अउ जयकारा च लगाए बर कथे। दिन भर कतेक हमू मन ताली ल बजावत रहबो, जय जय की बलावत रहबो। एको कनक चुप रहन नहीं दे। गाना शुरू करही तन फेर जय, गाना बंद होही तन फेर जय बोलाओ। व्याख्या चालू होइस पहिली फेर जय बोलाओ, व्याख्या बंद होए के बाद में फेर जय बोलाओ, ताली बजाओ। बस इही बुता मंडली वाले मन के। तो ताली बजाए बर अउ जयकारा लगाए बर तुमन ला बोलथे तो अच्छा बात, काबर कि सुस्ती दूर होथे ओमा से। अउ जब ये दसों उंगली मिलथे एक दूसर से, अउ अच्छा ताली बजावे परमात्मा के नाम से ना, तो शरीर में तो ऊर्जा के संचार होथे, अउ बहुत बढ़िया ये हमर शरीर ला फायदा होथे। त तुहरे फायदा मन के लिए बहिनी, वैसे भी 3 दिन तो कट गए, अभी कुछ समय ही बाँचे, कुछ मंडली बाँचे हे, तो आप मन ताली के साथ में उखरो मन के साथ दुहू भजन कीर्तन में। अब इसने बैठ करके परमात्मा के कथा ला सुनहू। देखो, यह जीवन हे तन 4 दिन के हे, आज जियत हन, कल का हो जाही, कोकरो ठिकाना नहीं हे। कल का होही, कोनो देखे हन का? नहीं देखे हन। तो आज हे, तो आज जीवन आज जियत हन भगवान परमात्मा के दुआ से, तो वो परमात्मा के भजन कीर्तन में अपन मन ला लगा लेवन दीदी हो। का पता कल मौका मिलही कि नहीं मिलही, अउ कल अइसने जगह आके ताली बजा के नाच तो अइसे कि कहिबो ना, त नहीं कर सको, नहीं करके देखो तो ये सब उखड़ जाही, पंडाल वंडाल, ये जितना ताम झाम हे, मानस मंच के विसर्जन हो जाही नहीं। त एक झन दीदी आके करत ताली बजा के सुंदर नाचहू, जय श्री राम, जय श्री राम कहिके। मड़ही वाले मन कइसे कही, बलाव रे 108 ला रे, पागल हो गे कि कही, एला मेंटल हॉस्पिटल लेगो कही, नहीं कही, ये पगला गे का गा? एकरा कहीं नहीं होवत, तभो राम नाम के ताली बजावत, अइसे कहि दिही। तो यह मानस मंच हे, धर्म मंच हे बहिनी, यहाँ ताली बजा ले, जयकारा लगा ले, दिल खोल के कुछ भी कर ले, नाच ले, कूद ले, बही पगली असन, तभो ले नहीं कहते, बही पगली असन नाच डरबे। टार दी मन कुरा ससुर बइठे वही दे, मुड़ा उघर जाही। त ते करा मुड़ ल उघर जाही तो नाचत नाचत तभो कुरा ससुर तो नहीं कहे। वो कही भगवान के भक्ति में लीन हे गा हमर भाई बहू हा, ओला मुड़ कान के होश नहीं हे, ढाके के घलोक नाचन दे, भक्ति में लीन रहन दे करे। आव एक अंतिम भजन, समय के अभाव से सब कोई बंधे हन दीदी हो। फिर ओखर बाद यह धर्म मंच से हमन ला सादर विदाई देहू। बोलिए अखन से रामचंद्र की जय। कृपा साहू, ये भैया के डहन ले 20 रुपया भगवान के चरण कमल में दान होहे। अब एक सुंदर गीत के फरमाइश, सुआ गीत। सुआ गीत के फरमाइश भेजे भाई हे, दीदी मन नहीं भेजे, जबकि दीदी मन सुआ नाचथे, भैया मन भेजे सुआ गीत। चलो, प्रेम से बोल भरत पिया रामचंद्र की जय जय। सुआ गीत ने अउ दीदी मन के हे होली गीत, त दोनों छोटे छोटे गा दो, एक ठन गाना पुरतन मेंटेन कर लो। प्रेम से बोल बांके बिहारी लाल की जय। नरेंद्र पाल हमर भैया के डहन ले घलक 20 रुपये भगवान के चरण कमल में दान होहे। भगवान से प्रार्थना करथों कि मोर भाई ला भगवान भक्ति प्रदान करे, अन्न धन लक्ष्मी से भरपूर भंडार रखे। बोल सियापति रामचंद्र की जय। हो मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया, अरे नानचुन श्याम कन्हैया। जय हो। छोटे से श्याम कन्हैया, अरे छोटे से श्याम कन्हैया, हो छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया, हो छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजा, मुख मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजा, मुख मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। जय हो प्रभु। हे छोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के, हुआ ना सेहरा, हुआ ना सेहरा, ओकर मा बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। छोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के, हुआ ना सेहरा, हुआ ना सेहरा, ओकर मा बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुख मुरली बजा, मुख मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। अरे छोटे से श्याम कन्हैया, ओ छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया, ओ छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजा, मुख मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजा, मुख मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। जय हो। जय हो। साकुर गोर गोकुल के, गोकुल के, गोकुल के, राधा पनिया जा, राधा पनिया जा, बेचे बबुल के, कन्हैया, कन्हैया, कन्हैया। राधा गले लग जा, हमें ले लपटा, छोटे से श्याम कन्हैया। साकुर गोर गोकुल के, गोकुल के, गोकुल के, राधा पनिया जा, राधा पनिया जा, बेचे बबुल के, कन्हैया, कन्हैया, कन्हैया। राधा गले लग जा, राधा गले लग जा, छोटे से श्याम कन्हैया। अरे छोटे से श्याम कन्हैया, ओ छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया, ओ छोटे से श्याम कन्हैया। जोरदार ताली देनी है, एक बार हाथ ऊपर करके। सबके हाथ, सब जतका झन भगवान ला मानथे त सबके हाथ ऊपर होना चाहिए। अउ जेन मन भूत परेत ला मानथे तेन मन झन हाथ ऊपर करिही, हमन जान लेबो ना दीदी। ते मानथस भाई? हम तो ये दे हाथ ला ऊपर उठा। हमू मानथन भगवान ला दादा। ते नहीं माना? हाँ, तुमन मानथो? सब झन मानथे वो। त ये चलो मनो बंसरी बजाए जी हो मोहना रे, राधा रानी नाचे झूम झूम। चलो मनो बंसरी बजाए जी हो मोहना रे, राधा रानी नाचे झूम झूम। रास रचाए जी हो गोविंद ग्वाला रे, मृदंग बाजे धूम धूम। मोर सुमना मृदंग बाजे धूम धूम। हरि हरि नाम रे, ताना मोर सुमना, हरि हरि नाम रे, ताना ना, हरि हरि नाम रे, ताना मोर सुमना, हरि हरि नाम रे, ताना ना। चलो मनो बंसरी बजाए जी हो मोहना रे, राधा रानी नाचे झूम प्रेम से बोल भरत पिया रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, जय। बोलो गोसाई तुलसीदास की जय। नमो राघवाय, नमो राघवाय।